दोनों ब्यास ऐसा चुनिंदा हम बोलोले बनी कि हाई बिहार के धरती पर जोड़ नहीं के अपना नचनिया से भोला चाचा 14 प्रकार के नाच नचवाई आ वो हुरका बजा के तू अपना नचनिया से नचवाई हो ढोलक बजाई ले पुपूरी बजा रवा गाई अच्छा से गाई या रिझाई इतने पर हम खुश रहो जब हम खुश हो जाब तब पूरा जनता खुश हो जाए एगो किलाटो बा फुगे के पड़ी। अच्छा जेके साउंड सर्विस के माध्यम से बड़ी रुपया पुरस्कार बड़ी अच्छा साउंड हो और वो सब साउंड के सटा बान हो पैसा कोनो बात नहीं है पैसा 2-4 साल बाद दिया तो काम चली लेकिन बाकी मत लगा किलाटो बाकी रह सब बजौला हुड़कवा ना बजौला हो। अच्छा ठीक बात शांति सेवा समिति के तरफ से बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक अभिनंदन स्वागत मरद मेहरारू के भावा मेहरारू तड़पतिया सजना बड़े प्रदेश में देवर के लगे गइल बिया केहुआ आ देवरा से नंबर मांगतिया कौन देवरा नंबर लगे बात तनी लगा ले ए देवर बबुआ का हो भौजी श्रीमती कुमारी देवी जी भैया के नंबर रखले बानी त दीना तनी हमरा के का है तारा पाले नहीं के का हमरा लगे रोलस आवे लेकिन वो डिलीट हो गइल बाटे हां रवे नंबर दे दीना लो एगो नंबर सेव करके धइले बानी बोली तका डिलीट करके रखले बानी लिखो बोली 95500 पवित्र 95500 पवित्र 5 गो नंबर अमृत ए भाई दरो नंबर चोरावा तारा का हो हमनी के सुधांशु बबुआ के तरफ से हजारों रुपया के पुरस्कार माता रानी के कृपा बना रहो आकि बिहार का रहुआ भारत एकदम हाँ आगे चली रहुआ नंबर लिखे लगो ना दोसर नंबर दो लिखो बोली 95500 हाड़ी में 95500 हाड़ी में 5 गो नंबर अनुरोध के गाड़ी भाई हम बार कहले बनी कि गाड़ी में 5 गो नंबर मत धर लो जल्दी लेके आओ अब वो आगे वाला सीट पर धर देता रहो तो लेके आओ लगाओ टुस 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 आप जिस भोक्ता से भगवाना चाह रहे हैं वो कहीं और भगवा रहे हैं कृपया आप भी कहीं भगवाए ई कैसा नंबर देनी है जी खाली कहता भोकवावे के रौरा नंबर दी को रवा दे अब देखला के जरूरी नहीं है अब तनी शांति बना के कहा से के लैदारी में चलब था अच्छा विकास सिंह हमनी के मुखिया प्रत्याशी बानी अच्छा चली जाए थी कोनो बात ना बड़ी रुपया के पुरस्कार हार्दिक अभिनंदन स्वागत मर्दा के लगे तारा फोन नहीं खेला को ना नहीं खेला कर लिखो हमार नंबर लिखो बोली अनुरुद्ध सिंह जी नंबर देखो धक से लागी 99 UP 262 99 UP 262 बिहार चाहे झारखंड से बिहार चाहे झारखंड से लगाओ लग जाई टुस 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 उठाइए ना अनुरोध में ढुकाइए ना हेलो हेलो के बोलता नी राजा जी अरे चीज जा ए राजा जी गोर छू के गोर लागता नी अरे खुश रहो बोलो ए राजा जी हम सोचत रहनी हनु कि रवा दुर्गा पूजा में आईती मेला घूमेला तनी पूजो पाठ कइल जाई ए राजा जी कसहु टिकट करा के रवा चली आई ए राजा जी रवा बिना हमार हई चढ़ल जवानी तरसत रह तोर दुख हम कह देता रुक जा ये बुझी है अनुरुद्ध सिंह मैं को दी तहार दुख पोमड़े बुझी है हेलो शांति सेवा समिति से एगो अध्यक्ष नागेंद्र सिंह उर्फ भोला सिंह बाबा इतना बढ़िया प्रोग्राम लगता न
कि आज तक ले है जब प्रोग्राम ऐसा ना भय रहा वाह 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 वाह। तनी हाथ तली से स्वागत दोनों ब्यास ऐसा चुनिंदा हम बोलोले बनी कि हई बिहार के धरती पर जोड़ नहीं के ये समस्त भारत के धरती पर यदि दोनों ब्यास जास हाय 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 तो तिरंगा लहरा के आवे के बाद आ मेन बात ई बा कि सब केहू एगो बहुत बहुत धन्यवाद। आवाज सही हमनी के दोनों कलाकार पर वो सब आशीर्वाद बनौले रहे। हाँ हाँ कहे से कि सिवान में अभिषेक करता था छपरों में बाड़े हुए ना जी। महमूद भाई मेहरारू कहते ध्यान दी हो आकी पिया परदेस में बस गई लजा के पिया परदेस में बस गई जाके। पिया परदेस में बस गई लजा के रही रही याद तोहरा सजनवा हमरो तोहरा बिना ससुरा न भावे ए सजनवा हमरो तोहरा बिना ससुरा न भावे। डॉक्टर साहब पुरस्कार दिल बने हार्दिक हार्दिक अभिनंदन सागर। पिया परदेस में बस गई लजा के पिया परदेस में बस गई जाके। आहा रही रही याद तोहरा में सजनवा हमरो तोहरा बिना ससुरा न भावे। ए बता ए बता बढ़ जा यानी बिहार दुगोला एक्सप्रेस खाली बिया अच्छा ठीक बा बिहार दुगोला एक्सप्रेस इस चैनल के माध्यम से हमरा के बड़ी बड़ी रुपया के पुरस्कार आई। आप सबसे निवेदन रही कि यह चैनल के सब्सक्राइब करी कमेंट करी और नीमन नीमन कलाकार के छुछुनर कलाकार के वीडियो मत देखी लेकिन नहीं सबके प्यार दिवाला दी हंसे खातिर कह दे केने गइले बेआसी लतन है मुड़की तनी तारा के दिखा देतन ओ बारा से तहलो नाचत रहला हम नाच देब त तहलो के नचवे भुला जाई हाँ जी ना हो ध्यान दी हम ममता 50 वर्ष तहार उम्र हो गई यह नचनिया भी या 7 गो मंगलसूत्र पहले ले बेचारी औरत को हत्या के राजा जी बना रहा बात मुड़की के भाव लगल है ममता औरत कहती है ताकत
पर ध्यान दो मुँह में भर जाई रह दी ताकत ताकत हमार हो गइल भोर हो राजा तोहरा याद गिरे आंख से राजा तोहरा याद गिरे आंख से हजारों हजार रुपया के पुरस्कार सेवा समिति के तरफ से केहू नहीं के पास में रहे मनुदास में केहू नहीं के पास में रहे मनुदास में से जियो भी हम के सतावे सजनमा हमरो तोहरा बिना ससुरा न भावे हमारा अति प्रिय भाई आप भोजपुरी जगत के बहुत सुंदर नाल वादक ऑलराउंडर गईबो करेले शास्त्रीय संगीत से हमार विनीत बबुआ कोई बेर पुरस्कार दिले कोई बेर भोर करो सेवा समिति के तरफ से हजारों हजार रुपया के पुरस्कार नारायण जी बनौले रही अब भोला चाचा आ धीरे धीरे तनी हमनी के समय भी होता गोपालगंज से आगे जाए के देख ले कहीं तो घर के प्रोग्राम हो ओ ब्यास के गम नहीं बाबे हमरे दिहल हो लेकिन हम जाए दूसरा जगह देख सके औरत कहते कि सुना ए ममता तन हेजा ध्यान दो औरत कहते का बीत दिन आज से जिपाल कुहुक के ए ममता है ना ध्यान दो बीत दिन रात हम से जिपाल हमार नाच सेटिंग के होला तार ब्यास खत्म बड़े आ जाए ने सौसे शरीर हमर सुख गई सौसे शरीर हमर चल गई सुख अरे परदेसी राजा अरे घर जल्दी आजा परदेसी राजा घर जल्दी आजा कल बली बड़ी तड़पावे सजनवा हमरो ए सजनवा हमरो तोहरा बिना ससुरा न भावे ए सजनवा हमरो तोहरा बिना ससुरा न भावे तब अब हम चाहब कि हम